हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम। मैं घूंघट वाली 960 अपने यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत करती हूँ। तो दोस्तों, मैं लेकर आई बहुत ही प्यारा सा एक चुटकुला सा कजरी गीत को पूरा सुनिएगा। दोस्तों, गीत कैसे ले कमेंट में ज़रूर बताइएगा। रेलिया स्टेशन के मालिक हम परदेसवा जावैना। रेलिया स्टेशन के मालिक हम परदेसवा जावैना। जो तू हे पिया जाब परदेसवा हमरो सुनिल कहनवाना। हे पिया हमरो सुनिल कहनवाना कि हमरे भैया के बोलवाई द हम नैहरवा जावैना। हमरे भैया के बोलवाई द हम नैहरवा जावैना। रेलिया स्टेशन के मालिक हम परदेसवा जावैना। रेलिया स्टेशन के मालिक हम परदेसवा जावैना। जो तू हे धन जाबू नैहरवा हमरो सुनिल कहनवाना। जो तू हे धन जाबू नैहरवा हमरो सुनिल कहनवाना। जेतना लागल हमरो रुपैया उतना दे के जायू ना। कि जितना लागल हमरो रुपैया उतना दे के जायू ना। जब तू ए पिया मंगबे रुपैया हमरो सुनिल कहनवाना। हे पिया हमरो सुनिल कहनवाना कि जैसे आइल रहली गवनवा वैसे कई के भेजना। जैसे आइल रहली गवनवा वैसे कई के भेजना। रेलिया स्टेशन के मालिक हम परदेसवा जावैना। रेलिया स्टेशन के मालिक हम परदेसवा जावैना। हम परदेसवा जावैना हो हम परदेसवा जावैना। रेलिया स्टेशन के मालिक हम परदेसवा जावैना। तो दोस्तों, था मेरा प्यारा सा चुटकुला कजरी गीत। आप सबको कैसे लगे कमेंट में ज़रूर बताइएगा। फिर मिलेंगे कोई अगले नेक्स्ट वीडियो में अच्छे गीत के साथ। तब तक के लिए नमस्ते प्रणाम।